गर्मी खां परेशान अवाम लाइ मौसमियात खाते ख़ुशख़बरी ॿुधाए छॾी आहे। 20 खां 23 जून ताईं सावणी जी बरसात जी कथी कई वई आहे। मौसमियात खाते मूजिबि मुल्क जे मथांहे इलाइक़नि में हवाऊं दाख़िल थींदियूं ऐं मग़रिबी हवाउनि जो सिलसिलो बि 20 जून खां मुल्क जे मथांहे इलाइक़नि ते असर अंदाज़ थियण जो इम्कान आहे। नयूं हवाऊं दाख़िल थियण सबबि सुभाणे खां 23 जून जे दौरान कश्मीर, गिलगित बल्तिस्तान, मरी, गिलियात, इस्लामाबाद, रावलपिंडी, अटक चकवाल, झेलम, मियांवाली, सरगोधा, हाफिजाबाद, मंडी बहाउद्दीन, गुजरांवाला, गुजरात, सियालकोट, नारवाल, लाहौर, फैसलाबाद, झंग, एबटाबाद, मानसेरा, मर्दान, नौशेरो, डेरा इस्माइल खान ऐं ॿियनि इलाइक़नि में तेज़ हवाउनि सां वक़्फ़े वक़्फ़े सां बरसात जी अखि कई वई आहे। 22 खां 24 जून जे दौरान सखर, लाड़काणो, दादू, जैकोबाद में खिवण सां बरसात जो इम्कान ज़ाहिर कयो आहे। मौसमियात खाते चयो आहे त अॼु समूरे मुल्क में मौसम ख़ुश्क ऐं सख़्त गर्मी रहंदी। कश्मीर ऐं बल्तिस्तान में बरसात जी अखि कई वई आहे। गुज़िरियल ॾींहुं जैकोबाद ऐं दादू में गर्मीपद 47 डिग्री, नवाबशाह ऐं सिबी में 46, हैदराबाद, लाड़काणो ऐं सखर में 45 डिग्री रिकॉर्ड कयो वियो आहे। पेशावर, डेरा गाज़ी खान में 42, इस्लामाबाद में 41, कोयटा में 40 ऐं कराची में 45 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड कयो वियो आहे।